जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं वृंदावन से का का सामान लाए हव तेला आप मन ला दिखावत हव। ज़्यादा कुछ तो नहीं लाए हव संगवारी हो, लेकिन आप मन ला दिखावत हव। चलो तो संगवारी हो, सबसे पहली दिखात हव मैं आप मन ला ये वाला माला। मैं तुलसी माला ले हव, पहली माला ल दिखात हव, ओखर बाद बाकी सब माला दिखाहूँ। तो संगवारी हो, ये देखा, दूसरा नंबर में मैं दिखात हव आप मन ला पायल। दूर से अच्छा नहीं दिखा संगवारी हो, कैमरा में ज़्यादा अच्छा नहीं आते है, लेकिन असलियत में बहुत अच्छा है। ये दे, अब मैं आप मन ला दिखात हव चूड़ी कंगन। देखो संगवारी हो, ये वाला कंगन छह पीस वाला हरे, मस्त लगिस एकदम। अब ये वाला कंगन लाल कलर में हे, ये भी बहुत अच्छा लगिस मोला। ये वाला कंगन, ये भी अच्छा लगिस हे। बहुत सारा कंगन खरीदे हव, ये वाला दोनों सेम हरे। देखो संगवारी हो, ये वाला वन पीस, एक ही पीस रहिस हवे ये वाला में। और ये वाला कंगन, ये भी मोला बहुत ज़्यादा पसंद है। ये देखो संगवारी हो, इसमें पांच पीस कंगन रखे हव। ये वाला, ये दे, पांच पीस हे। ये दे, ये वाला भी है। ये दे, ये कंगन हरे, ये भी सेम लाल कंगन। ये वाला ग्रे कलर के हे, दो ठो ग्रे कलर वाला कंगन हे। ये वाला एक पीस बस ले हव, ये भी बहुत अच्छा लगिस मोला। अब नेक्स्ट आप मन ला दिखात हव मैं ह, चलो दिखात हव। देखो संगवारी हो, एक ये वाला डिजाइन की चूड़ी लाए हव, कंगन दो पीस, और ये वाला डिजाइन की कंगन देखा, कतना मोला बहुत पसंद है ये वाला। ठीक है, और दो पीस ये वाला कंगन लाए हव, ये भी। ये वाला कंगन इतना मस्त लगिस मोला, एक पीस ले हव एला। चलो संगवारी हो, बस अतने लाए हव एला तो। तो संगवारी हो, आप मन चूड़ी कलेक्शन तो देख रहे, अब मैं दिखात हव आप मन ला दूसरा चीज। देखो संगवारी हो, मैं लाए हव लड्डू गोपाल के स्वेटर। एमा टोपी भी लगे हे, इतना मस्त लगत हे टोपी ह। ये भी, ठीक है, ये हरे लड्डू गोपाल के कंबल। देखो संगवारी हो, कतना सुंदर हे, छोटे से कंबल ह, मोला बहुत पसंद आइस हे। ओखर बाद देखो लड्डू गोपाल के पोशाक, ये भी। वाह, ये तो कलर हे, पांच कलर हे संगवारी हो, ये भी। ये पांचों कलर बहुत पसंद आइस हे, इतना सुंदर लगत हे। अब दूसरा डिजाइन दिखात हव आप मन ला। एकर बाद देख कर देखो। एक ये वाला डिजाइन के पोशाक हे संगवारी हो, देखा। अउ ये वाला डिजाइन के पोशाक ले हव, ये दे। अब ये लास्ट डिजाइन हे संगवारी हो, ये देखो कितना सुंदर हे। ठीक है। देखो संगवारी हो, ये हरे लड्डू गोपाल के मटुक। ये दे कपड़ा मन के कलर हिसाब से एला ले हंव। सबो ल खोल के नहीं दिखात हंव संगवारी हो, पैकिंग करे में टाइम लगथे। ये देखो, ये वाला पीला कलर के और ये लाल है, ये गुलाबी, ये भी फीका गुलाबी है, ये वाला ब्लू कलर है। तो संगवारी हो, आप मन ला कौन कौन से पोशाक पसंद रहिस हे अउ कौन कौन से मटुक पसंद रहिस हे, कौन से कंगन पसंद रहिस हे, तेला कमेंट करके बताहू, जरूर बताहू संगवारी हो। कमेंट करे बर मत भुलाहू। संगवारी हो, मैं अइसन वाला कपड़ा खरीदे हंव दो ठो, एक ये वाला लाल वाला अउ एक ये वाला, दो ठो खरीदे हंव संगवारी हो। ये भी देखो संगवारी हो, आप जतना लाए रहे हो तेला आप मन ला दिखा दे, ज्यादा सामान नहीं लाए रहे हो मैं। अउ राधे राधे संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।